स्वरवर्ण स्वरवर्ण अ अ आ हर्षई हर्षई दीर्घई दीर्घई उ दीर्घऊ दीर्घऊ रू रु अरु अरु ए ऐ ऐ ओ औ औ व्यंजन वर्ण व्यंजन वर्ण क क ख ख ग ग घ घ ग ङ ङ च च छ छ झ ज झ झ ञ ञ ट ट थ ठ ड ड ढ ढ ण ण त द थ थ द द ध ध न न प प फ फ ब ब भ भ म म ज ज र र बाणील बाणील व व ताल्यस ताल्व्यास विज्ञास दंत्यास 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 ह ह क्ष क्ष अनुस्वार अनुस्वार विसर्ग विसर्ग चंद्रबिंदू चंद्रबिंदू अतिरिक्त वर्ण अतिरिक्त वर्ण ड